कहाँ वाले महूँ रे, कहाँ वाले महूँ रे, ओ तोरे जनामन, ओ तोरे जनामन, कहाँ वाले महूँ रे। ये देख, एकदम स्पेशल बूंदी छनात हे। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन मितान के बिहाव मा, अउ इहाँ चलत हवे, देख सकत हो, मड़वा छवई के पूरा तैयारी, अउ पूरा सियान मन लगे हवे। हमर जीजा जी बने हे डेढ़ा सुहासा, अउ उही ह नेंग ला करत हे, देख सकत हो आप मन। ये हरे जीजा जी, अउ ये हरे मितान के बड़े बाबू, अउ एती बर पीके भाई ह अपन शूटिंग चालू रखे हे। पूरा वीडियोग्राफी काम ला वही पीके भाई करत हे। अउ ये तरफ देख सकत हो संगवारी हो, पूरा पंडाल एकदम रंग बिरंगा सजे हवे। पंडाल कहिथे कि मंडप कहे जाए जैसे भी। त संगवारी हो देख सकत हो पूरा सगा मन ह बैठे हवे। अउ ये तरफ बढ़िया एकदम सुंदर लगत हे नजारा ह। अउ ये तरफ बुआ मन ह, माँ ह, बड़ी मौसी मन ह गीत गावत हे, देख सकत हो आप मन, गीत बहुत सुंदर। बनिया दुकाने दाई दिए ओयावता। बनिया दुकाने दाई दिए ओयावता। कहाँ वाले महूँ रे, कहाँ वाले महूँ रे, ओ तोरे जनामन, ओ तोरे जनामन, कहाँ वाले महूँ रे, तुमन लिए ओयावता। महूँ रे, तुमन लिए ओया। संगवारी हो, देख सकत हो, ये हवे मितान के बिहाव के मड़वा, अउ एकदम शानदार सजे हवय, अउ एकदम इही जगह में अभी होही बिहाव ह। अउ देख सकत हो आप मन, ये मोर पीछे में मैं आप मन ला दिखात हूँ, एकदम फुल रंगीन पंडाल लगे हे, एकदम शानदार। अउ ये देख सकत हो आप मन हा, ये देखो, ये हरे मितान जी के मड़वा, बिहाव के मड़वा अभी लग गे हे। अभी एमा अउ बचे हवय, अभी अइसने हल्का पूजा पाठ चलिस हवय, अभी अउ बचे हवे। अउ गे हे माँ मन ह, दाई मन ह, वो दहान बुआ मन ह, अउ काय काय अभी नेंग एखर बचे हे। अउ शुरुआत होही त इही मेर बैठ के मितान ह हल्दी लगाही, मितान ला हल्दी लगही। त संगवारी हो, बने रहो वीडियो में, अउ पूरा बिहाव के वीडियो मोरे चैनल में देखे बर मिलही। त एकदम लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो, अउ शेयर कर दो दबा के। त चलो, अउ हमन आगे चलथन, अउ काय काय होवत हे, ओती बर मनोरंजन। संगवारी हो, अउ ये तरफ बनत हवे खाना, मितान के बिहाव के खाना पूरा ये तरफ बनत हे पीछे साइड में। अउ एक देख सकत हो, दो दो ठन बड़े बड़े चूल्हा एमेर जलत हे पूरा एकदम। अउ आज के सवेरे नाश्ता में पोहा मिलिस हे, अउ अभी शायद खट्टा भाजी बने हवे। ये हमर हलवाई भैया ह, ये मेर बूंदी छानत हवे, देखव आप मन ह। ये देख, एकदम स्पेशल बूंदी छनात हे। मोतीचूर के लड्डू बनी का भैया? नहीं, कि कढ़ी बारी? अच्छा। अउ शाम कन बनही ए मेर टमाटर के झोझो। टमाटर के झोझो के तैयारी चलत हवे, देख, कटई चलत हे टमाटर के एकदम। शाम कन बनही नी? का बनही? चटनी। चटनी बनही। अउ ये पूरा देख, त अब अउ चलथन हमन आगे। अउ पूरा अभी सगा मन कम आए हे, अभी शुरुआत हवे, सुबह सुबह के टाइम हे। अउ ये मेर अभी रात कन संगीत के कार्यक्रम हे, त संगीत के तैयारी चलत हे, अपन डांस के प्रैक्टिस चलत हे। अउ मतलब तबाही माहौल हे, अउ फुल मजा आने वाला हे संगवारी हो। ये देख सकत हो, ये सभी भैया हमर घूमत हे। आज पानी पिलावे कि नहीं पिलावे? आज पानी तो पानी रखा है, ऐसे कुछ पी सकते हैं इंसान। ऐसे का? आज थोड़ा डांस वांस में डांस चला। कौन से गाना में डांस करना है तोला? हमन मिक्स गाना है, सब चाचा वाचा सब करत हन, भतीजा से सब मिले हन। पूरा ग्रुप डांस है? पूरा ग्रुप डांस है। त एक आध ठन सोलो नहीं है तोर? नहीं यार, सोलो में शर्म आते ना, वही बात है। ऐसे का? हाँ, अकेला नहीं बने। त कौन से गाना में है? गाना कौन से? हाँ, खली बली है। अच्छा। और कहते मल्हारी है। और चार पांच ठो गाना है, छह सात गाने हैं, आराम से करना है बहुत टाइम तक। ध्यान से देखिए इस चेहरे को। ये हमारे भीषम भाई आके एकदम नहा के तैयार होके स्पेशल। ये सीएम भाई एकदम लेट से आए हैं और काम नहीं कर रहे। वाह, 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 वाह। अउ ये तरफ चले हमारे अरुण भैया। गाना चालू कर बाद में। हाँ, ये हमारे डीजे मास्टर है, आज के पूरा संगीत के कार्यक्रम ला यही पूरा देख रेख करत है। अउ कौन से गाना में नाचही अरुण भाई? अरुण भाई, मतलब मिक्सिंग गाना है भाई। अच्छा। छः सात ठन गाना है, वो में करेंगे। ग्रुप डांस का? हाँ, ग्रुप डांस। स्लो नहीं है, आठ ठन तो सोलो दिखा देते हैं भैया। सोलो, देख, का पता उस समय डांस का जोश आ जाए। हाँ। तो उत्सुकता ज़्यादा आ जाए कि मन करे चल कर ले तो डांस करके, तब कर लेंगे। अच्छा। तो सरप्राइज गाना कौन सा बतावा नहीं, हल्ला हो जाएगा नहीं। अउ कपल वाले डांस नहीं करत क्या? ये गाना के लिए। सुन ना, एक आध ठो आपके कपल वाले गाना नहीं है क्या? कपल वाले। कैसे बाबूजी, तैयारी चलत बिहाव के बने? हाँ। हैं? वही जब वही चलत हे, खांदे बढ़े लात लेगत हन। हाँ। और मनोकाम पूर्ण करने वाला मांदी फले परमेश्वरी माता है। हाँ। सबके रिद्धि सिद्धि विराजे है भगवान की कृपा से। अच्छा। सब अच्छा है, होवत हे। अउ के बजे जाबो चुलमाटी? चुलमाटी 5 बजे निकलबो कहत हे, लइका मन बताही टाइम ला। अच्छा। हाँ। चलो ठीक है। चार के काम है। हाँ, हाँ। होते रहिथे ऊंच नीच। हाँ, हाँ। कोई फर्क तो नहीं पड़े भाई। बाबूजी कहत हे 4 बजे, हाँ। लइका कहत हे 5 बजे, बहू कहत हे 6 बजे। हाँ। तो फर्क होते रहिथे बेटा। हाँ, हाँ। एमा कोई काम होना चाहिए बस, सब मिला के। हाँ, ठीक, ठीक। त संगवारी हो, एकदम जोर शोर से तैयारी चलत हे मेर अभी संगीत के, देख लेवव आप मन ह। अउ ये तरफ पूरा अभी फुल संगीत के तैयारी चलत हे। अउ अउ ये हमर the संगवारी के डायरेक्टर प्रमुख अउ the संगवारी यूट्यूब चैनल के मालिक हमर संजय साहू जी। जय जोहार संगवारी हो, सीएम ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ हमन आ गे हन आज मोर मितान के शादी में, अउ यहाँ चलत हे संगीत के कार्यक्रम। काफी अच्छा माहौल हे, देख सकत हो आप मन। हमन एंजॉय करे बर आ हन, त आपो मन जल्दी से जल्दी आओ अउ वीडियो में बने रहो। अउ शादी के पूरा अपडेट आप मन ला सीएम ब्लॉग चैनल में देखे बर मिलही अउ the संगवारी में भी देखे बर मिलही। हाँ, हाँ। त बने रहो हम दोनों के चैनल में। कैसे कहूँ मैं ओ यारा, प्यार कैसे